जय जोहार अउ राम राम संगवारी हो, आप मन के अपन यूट्यूब चैनल KWD CG interview में आप मन के स्वागत हे संगवारी हो। हमन आज जाने वाला हन सिघन दाई अउ बबन दाई, अउ हो सकी त संगवारी हो वही साइड ले हमन जाबो गौर कापा शनि मंदिर। त आप मन बने रहा मोर KWD CG interview में, आप मन ला लास्ट तक वीडियो देखाहूं संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमन आगे हवन सिघन दाई। ये हवय गणेश मंदिर, जैसे कि आप मन देख सकत हो। जय गजानन स्वामी की जय। अब आप मन ला ऊपर की तरफ ले चलथन, फिर चढ़बो। आप मन देख सकत हो, आप मन बने रहिहा मोर ब्लॉग म। संगवारी हो, हालत खराब हो गए हे रेंगाई म। आप मन देख सकत हो। सिघन दाई माता माँ हे। सिघन दाई आए हवन। बहिनी हे, छाछ छाछ। बबन दाई, सिघन दाई दोनों बहिनी हे। एखर पाँव परंव। जय माता दी। संगवारी हो, लगभग हमन पहुँच गेन सिंघल दाई पहाड़ ऊपर। एमे हाथ पैर धो ली थोड़ा। संगवारी हो, यहाँ नारियल मिलथे, देख सकत हो आप मन। त बाबा, के रुपया एक नारियल? 10। 10 रुपया। अउ बाहर में लेबे त 15 हे संगवारी हो। हाँ। त आप मन ऊपर में लेहू जब भी आहो त 10 रुपया हे एक नारियल के, आप मन देख सकत हो। संगवारी हो, देख सकत हो जैसे कि आप मन। जय माता दी। जय माता। जैसे कि देख सकत हो संगवारी हो, यहाँ पर भी दीप ज्योति प्रज्वलन होवत हवय। अउ ये ह सिघल दाई के सातों बहिनिया माता हे। जय माता दी। आप मन भी आओ संगवारी हो एक बार, बहुत अच्छा अच्छा नजारा हे। तो संगवारी हो, यहाँ पर महादेव बिराजे हवय अउ बहुत ही अच्छा नजारा हवय ऊपर के। ये देख सकत हो संगवारी हो, बहुत ही अच्छा, एकदम जबरदस्त जगह हे। आप मन आओ एक बार जरूर। बड़े बड़े मंदिर हे, देख सकत हो संगवारी हो, डोंगरी ऊपर बिराजे हे। हमन घुसत हन। जय माता दी। ए में माता रानी बैठे हवय। बैठे हवय। आप मन देख सकत हो संगवारी हो। कौन सा दाई? पंडा बैठारे दे। वैष्णो देवी यहाँ देवी माता हे। बैठे जय माँ वैष्णो देवी। जय माता दी। संगवारी हो, हम ये महाराज भैया से बातचीत करत हन थोड़ा। त भैया, एके साल पुराना होही गुफा ह? ये प्राचीन काल के बने हे भाई, मतलब देवता पहर के तब से मतलब गुफा बने हे। ये सब प्राचीन काल के समझ, दिखावा के लिए समझ, नीचे बस फोल्डिंग वोल्डिंग हुए हे। यही बने हुए हे। ठीक, ठीक। त संगवारी हो, बहुत ही अच्छा बात बताइस हवय महाराज जी ह, प्राचीन काल के बने हवय गुफा करके। अउ फिर कभी आहू ना त फिर इंटरव्यू। नजारा हे संगवारी हो मंदिर के, देख सकत हो आप मन। मस्त टाइल्स लगे हे। हमन आ गेन संगवारी हो शनिदेव मंदिर, देख सकत हो आप मन। जय शनिदेव की जय। ओम शम शनैश्चराय नमः। ये दे हुम हे, ये दे हुम हे। ओम शम शम शनैश्चराय नमः। जय श्री जय। देख सकत हो पूरा भगवान हे। आप मन देख सकत हो संगवारी हो, जैसे कि जय हो भगवान। जय श्री राधे। मस्त जगह, बहुत बढ़िया, बेहतरीन मंदिर बन गया। त संगवारी हो, हमन जावत हन घर। वीडियो अच्छा लगिस होही त एक लाइक कर दे संगवारी हो, अउ मोर चैनल म नया हो तेन बिल्कुल सब्सक्राइब।